सुजीत मौर्य अत्रदीहा चौराहा शाहगंज जौनपुर। सुना ना का सुने पगह पीरितिया के तोड़ दिहलू ये हो पगह पीरितिया के तोड़ दिहलू हो काहे पकड़ी चरावल गोरी छोड़ दिहलू काहे पकड़ी चरावल गोरी तू का बुझेला हम तोरा से प्यार ना करिले। अरे पगलो तू मिले लू काहे ना दूसर ना दिक्कत आ गेल हो तो कौन दिक्कत सुनो मोरा संग तोहरा के देखली होले ए हो मोरा संग तोहरा के देखली होले हमर पापा जी को पड़िए बेच दे होले। सुजीत मौर्य अत्रदीहा चौराहा शाहगंज जौनपुर। हे भगवान वो किसी जाएंगे हो ये पिंटुआ का काम हो। हाँ हमरो लागता उ मिली ना तो फिर चप्पल मारब। हे भगवान अब का होई मिले के बहाना रहे उहे एगो पकड़ी लागता कि पिंकुआ लगवले बाटे लकड़ी मिले के बहाना रहे उहे एगो पकड़ी लागता कि पिंकुआ लगवले बाटे लकड़ी हम जानी हमसे मुंह मोड़ लिहलू ये हो हम जानी हमसे मुंह मोड़ लिहलू काहे बकरी चरावला गोरी छोड़ दिहलू काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलू काहे बकरी चरावल गोरी छोड़ मोबाइल नंबर 6387448329। सुजीत मौर्य अत्रदीहा जौनपुर। सुना तू परेशान मत होगा हम बानी ना का करबू सुना अरे धीर घर मिले के बहुत बहाना आई घर सैया बुझावे हमर दाना धीर घर मिले के बहुत बहाना आई घर सैया बुझावे हमर दाना कौनो जरूरत होवा जाके लेस दी होले आई हो कौनो जरूरत होवा जाके लेस दी होले हमर पापा जी बकरिए बेच दी होले। सुजीत मौर्य अत्रदीहा चौराहा शाहगंज जौनपुर।